हिते घणो वक्त रहण जो इरादो आहे जो? बाबा साईं, छिकू जो सहारो तो वियो, हाणे महिरबानी करे रुंडे सां ॻाल्हायो ऐं मुंहिंजी जल्दी में इन सुहिणी सां शादी करायो। रुंडे सां असां कॾहिं बि कोन हली सघंदासीं। बहितर आहे त तूं सुणीअ खे विसारे छॾ। ही कहिड़ी बात आहे बाबा जिथे रूंडो संग ॾींदो? हिन छोकिरीअ जे आसिरे ही घणनि खे फुरींदो ऐं घणनि जा सिर बि खणंदो। उन करे चवां थो अव्हांखे त रूंडे सां असां कॾहिं बि पहुची कोन सघंदासीं। बाबा रूंडे खे हण बंदूक, तूं हली सिधो पुफी सां ॻाल्हाए त संग ॾे या 5 लख रुपया ॾे, घणी टी न कर। इहे मुरलियूं अदीअ जे साम्हूं घणा चकर वॼाए चुको आहियां, तो कॾहिं कोन ॿुधियूं आहिनि। बाबा उन वक़्तु ॿी ॻाल्हि हुई ऐं हिन वक़्तु ॿी ॻाल्हि आहे। तूं ॻाल्हाए त ॾिस। ठीकु आहे, मां अव्हां जे साम्हूं हिकु दफ़ो ॿीहर ॻाल्हाए थो ॾिसांसि। ॾिसजो वेही खखर जीअं कीअं था चिंबड़ी वञनि मुंहिंजे मुंहं जे मथां। बाबा साईं, तुंहिंजी ॻाल्हि खे रद्द कोन थो कयां, वाकई तूं सही थो ॻाल्हाईं। सभु खखर आहिनि खखर, पर कहिड़े बि हाल में इन सुहिणी जो संग इन्हनि खां कढणो आहे, छा बि थी पए। त हिन दिलशहर खे ॿधी खणी हलंदासीं, पोइ पाण ई 5 लख ॾेई ऐं पुटु छॾाए ॾींदा। हला थई शैतान जी पुछड़ी, जाबर खे ॾिसी पासो थो मटाई, केसे ताईं भजंदे तरस। भाऊ जाबर खान, सलाम वालेकुम। यार ॿी त ख़बर ॿुध, अॼुकल्ह भला ॾिसण खां महांगो थी वियो। दुबई वे, बम्बई वे, यारे चकर खान जाने तो थाईलैंड वे, काॾे वे? मूंखे ॾिसी वाटूं थो मटाई, वरी चई थो मां ॾिसण खां महांगो थी आहियां। जाबर करी छा थो? यार मां चवां थो हथ कढ मुंहिंजे पीउ मां, हथ कढ मुंहिंजे पीउ मां, न त अहिड़ी फिर मथे में हणंदो साईं जो मेजालो निकिरी वेंदी। यार बाबा तूं घबरा न, मां हींअर जो हींअर वञा थो, 3-4 माण्हू वठी थो अचां, अॼु हिनखे ज़िंदा न छॾींदासीं। हा तूं घबरा जा न। 16-17 वठी आ, माण्हू खे बि गॾु वठी आ। अबू लाला दादा बाबा ये के तो के गलत फहमियूं न थोड़ियूं घणियूं वेही पाण में हल करे था वठो। महिरबानी करो, गले मां हथ कढ, साह तो जी गर्मी ॾाढी आहे। छा जोड़े गलत फहमियूं? भली मुंहिंजे सोट सिकुअ खे हैदर मारियो हुजे, पर उन में तुंहिंजी कान का जुरत हूंदी, तो शैतानगिरी कई हूंदी ऐं तो सॼी उमिरि शैतानगिरी करे ॻोठ जा माण्हू मराया आहिनि। हथ कढ, मी मरायो आहे सोबने डेंडे हैदर जे हथां सबूत अथई सबूत पेश कर न। अन्न जी गुंदी सॼी उमिरि शैतानगिरी करे माण्हू मराई, पर तोते को बि खून साबिती नथो बीहे, न त रुंडा तो इते ई घोटिजी वञ। अरे घोटिजण जहिड़ो त तूं ही पुट। ॻाल्हि ॿुध, जेकॾहिं मुंहिंजा आंड्रा तुंहिंजे हथ में न, त तुंहिंजा कुझु आंड्रा मुंहिंजे हथ में, थोरो बि मरोटो ॾिनो मान न दोॾा सावा थी वेंदई, ऐं नसूं जेके अथई न ये वेड़े ढके वांगुरु ये फूलारजी वेंदई पुट। चापर जा दोॾा सावा कंदे, अरे तूं फूक सां उॾामी वेंदे सांड्रे मुहांड्रा, तोखे कहिड़ो घुटे से साह कढंदो छोरा वारो कर। कोमल, मूंखे तोसां हमदर्दी आहे, पर इहा बि हक़ीक़त आहे त कंहिंसां इश्क ऐं मोहबत जे चकर में पंहिंजे माउ पीउ जे अज़ीम रिश्ते खे ठुकराए जेका छोकिरी घरां निकिरंदी आहे न, त उहा बाक़ी ज़िंदगी ख़ुशि नाहे गुज़ारे सघंदी। हाँ सोरठ, मूंखे सज़ा मिली वई। हाणे चाकर पूरी दुनिया जी ख़ुशियूं बि हाणे मुंहिंजी झोली में रखंदो न, तॾहिं बि मुंहिंजो दर्द ख़तमु न थींदो। अञा बि तूं चाकर सां निकाह कंदी आहे? हाणे त मूं वटि का ॿी वाट बाक़ी नाहे रही, हू दुनिया त उजड़ी वई। जेकॾहिं ही दुनिया बि बर्बाद कयमि त काॾे वेंदसि? आहे का टी वाट त ॿुधा, ओॾे हली वञा।
ऐं हमेशा जे लाइ तुंहिंजो रस्तो साफ़ थी वञे। तुंहिंजो टियों रस्तो मौत तरफ़ वञे थो। जे अगरि तूं दिलेर आहीं तो में एतिरी हिम्मत आहे त तूं उन रस्ते ते हली सघीं थी। उन खां पोइ त तुंहिंजी सभिनी सूरनि मां ई जिंद छुटी वेंदी। टियों रस्तो दिलेरी वारो न पर बुज़दिली वारो आहे सोरठ। जेका औरत ॾुखनि जो मुक़ाबिलो नथी करे सघे ऐं हिम्मत हाराए वेहे थी उहा ई ख़ुदकुशी कंदी आहे। पर मां ॾुखनि खे मुंहुं ॾेई सघां थी। जिन ॾुखनि खे मूं पाण दावत ॾेई घुरायो आहे हुननि सां त मूंखे ज़िंदगी गुज़ारणी पवंदी। पर तूं परेशान न थी। चाकर सां निकाह खां पोइ मां तुंहिंजे हक़ ते दाड़ो कोन हणंदसि। ए जाबरा कुल खां कम वठो कुल जा अंधा। जेकरे पुट 4 खून मुझे खाते में लिखियल न त 8-10 खाते में तुझे भी लिखियल न पुट। वॾे में वॾा 2 खून, हिकिड़ो मुझे भेण हसीना जो डूंगर खाने 2 खून पुट तुझे गिचे में पदा तोखे फाईअ जे फंदे ते चाढ़ी नहीं। हाँ तॾहिं त चवां थो त गंद खे न खोल न त अहिड़ी धप निकिरंदी, अहिड़ो त ढूंढ थींदो जो ढूंढ में मरी वेंदासीं बाबा। धप ई उन ढूंढ जी काफ़ी आहे। दफ़ तड़े तू थींदे तो मुंहिंजो मिसकीन सोट मरायो आहे, बेॾोही बेगुनाह। सिकुअ जे पीउ माउ जूं आहूं तोखे अहिड़ियूं विढ़ंदियूं तोखे क़बर बि नसीब कान थींदी। अहिड़ियूं आहूं मिलंदई। वड़े तारा गोल तारा अड़े ने मूंखे ॻाल्हि त ॿुधाए, उहो भला कहिड़ो कमेड़ो पीउ आहे जेको पंहिंजी नियाणीअ खे हथ सां घर मां कढी करे ओपरे माण्हूअ सां भॼाईंदो? ॿुधाए। मूं त खणी बेग़ैरता कई पर अहिड़ो सिकू डढो इहो सुस्त नस्ल जो हाणे उहो निकाज करे न कंदो त हिन में मुंहिंजो कहिड़ो ॾुआबो? मूंखे सभु ख़बर आहे। साबन उर्फ रूंडा ये सिकू ऐं छोकिरी अकबर खान जे ॻोठ में निकाह विझी असांजे ॻोठ में अचना तो उते बि तुफ करे माराए छॾीना। हिकिड़े खां 5 लख वठी थो वरी ॿिए खां कसींदो। तूं मुड़ंदे ई कोन। तूं हाणे को बेगैरत नहीं। तूं जायज मखां लूसी बाहीं बेगैरत बाहीं। पहिरीं भेण जे वसीले डूंगर खान खे पटी फुरी, उन जे मरण खां पोइ हाणे धी जे ज़रिए सिकू मुराद ऐं हैदर खे पियो फुरी। मूं त घणी सॼी उमिरि हराम जा टुकर खाधा, तोरी कहिड़ी हलाल जहिड़े मानी खाधी आहे? हा तूं बि हितां हुतां पटे वेठो तो पंहिंजो बिभ भरी। 2 पुट सड़ी मरंदासीं। मां त 4 ॾींहंनि में सड़ी ख़तम थी वेंदो। तूं पुट 8 महीननि में बि कोन सड़ंदे पियो सड़ंदे। ईअं त आहे जे तूं मूंखे मारींदे न त तुंहिंजा गुनाह घटि पा। जे मां तोखे मारींदुसि न त कुझु गुनाह मुंहिंजा घटि पा। तूं मूंखे मारी इहो त थी कोन थो सघे। तो सॼी उमिरि बछ ते माण्हू मारिया आहिनि, कॾहिं बि को सिधो न मारियो अथई। मां मारिया आहिनि, मञा थो, ऐं हिन हथनि सां मारिया आहिनि। ऐं ॿियो खून हाणे जेको थींदो न तुंहिंजो उहो बि हिन हथनि सां थींदो, हिते थींदो। अरे के छॾायो? अरे न ज़ालिम हथ को दिशा जाबर रूंडा मार पोसी। हथ दे काबू कजो जैसे मालिक की वेदा। हड्डो से बेपितो इंसान जो त पुत्री को ने दो न गाजी शाह जे जबलन में कुत्तन पटियुस गोलू लगस फटियो मोकन सूर के मारे उसे गड्ढा जाए वो साथ असला कुत। यार बाबा कुछ बचा थियो? हाँ थियो बचा। रनत ही खोड़ दे निभागा चंगो माण्हू उठी तुझी मूंखे बचाइण जे लाइ। यार बाबा जे के चवां हलो मुंहिंजो पीउ मुसीबत में आहे जे भाई ने पिणे ॾे असांजा पैसा जे वरी फोन करीस त झले वेठो आं तॾे ते वेठो आं पुफी मरी वई मासड़ मरी वियो। अरे कैसा तो सच ॻाल्हि आहे यार बाबा। अरे पर न पर जो कूड़ो आहे घर वेठो त चवंदो त मां पिड़ीअ में वेठो। अरे हल त मुंहिंजो ॻाल्हाइण ॿुधण अचे न। हल हाँ बाबा सियाणा सही चई आन। करे कोई भरे कोई। वाह दादा वाह वाह जो मिसाल ॾिनो गई। अब मखण विधो आहे सुबुह साण जंग जे ख्याल सां
त पाणी वारी मां भरे वेंदो आहे। तव्हांजो मिसाल बिल्कुलु सही, करे कोई भरे कोई। अबा मुंहिंजे चवण जो मक़सदु अञा ॿियो आहे त करे कोई ऐं भरे कोई। कहिड़ो ॿियो मतिलबु आहे? बाबा साईं ॿुधारनि जी गंढ खोल त ख़बर पए न। मूं ॻाल्हि कई जाबिर जी। करिया सॼी उमिरि जाबिर ख़ान चाकर खान जो सुकून फिटायो, साॻो जाबिर घुमंदो थो वठे। मारजी वेचारी हुनजी ज़ाल वई। मारजी वई? केॾी महिल मारजी वई? कंहिं मारी? कंहिंसां मारी? बंदूक सां? कुआरी सां मारियूं? हजर सां मारियूं? अरे ब्रेक ते पैर बाबा, ब्रेक ते पैर हण त ॿुधायई न। चाकर खान मारिस, चाकर खान। चक्कर खान मारिस? ई छो जाबिर अकबर खान जी घरवारी मारी? चक्कर खान जाबिर खान जी घरवारी मारी? ईअं औरत जो बदिले औरत जो खून? हा ईअं हूंदो। जाबिर वियो हूंदो अकबर खान खे मारण ऐं हुनजी ज़ाल मरी पई, ऐं चाकर वियो हूंदो जाबिर खे मारण ऐं बदिले में हुनजी माई मरी पई। इन जो मक़सदु त अकबर खान पंहिंजे ॻोठ पुॼी वियो आहे। हाणे हुनजो रुख चाकर खान जे पासे हूंदो। जावर खान उन तरफ़ ॻाल्हियुनि जी का वाट रही न आहे। ऐं पोइ अकबर खान चाकर खान वटि वञी छा कंदो भला? मता वञी उते बारूद जे ढेर खे बाह ॾेई ऐं पंहिंजी बाह पले मोटी चे, जाबिर खान, हाणे इन ॿिन्ही धुरनि में ठाह त नामुमकिन आहे। चाकर खान जी महिल पूरी पूरी कोशिश हूंदी त अकबर खान सां मुंहिंजो ठाह थिए ऐं अकबर खान खे यकीन बि ॾियाराईंदो त इन हमले जे पोयां मुंहिंजो को बि हथु न आहे। इहा सॼी शैतानगिरी जाबिर कई आहे, पर अकबर खान कोन मञंदुसि। जाबिर खान, चाकर खान जे माण्हू जो जी लाश न मिली आहे न, त पोइ सोरहाना अकबर खान जो शक तो मथां हुजे हा। इन जे करे मूं कमु पको करे छॾियो। चाकर खान खे रुपए जो रुपयो पक आहे त इहो कमु जाबिर कयो आहे, पर अकबर खान खे इहा पक न आहे। उन ते घणी कोशिशूं कंदो त इहो जाबिर कमु कयो आहे, पर अकबर खान कोन मञंदुसि। जावर खान हिन महिल अकबर खान जा होश खता हूंदा ऐं हू चाकर खान जी कंहिं ॻाल्हि मथां यकीन कोन कंदो। पर ॿुधो जमाल कमाल, होशियारी कजो। हाणे इहो न सोचिजो त बसि चाकर खान खे हाणे अकबर खान घोटे छॾींदो। इहो कमु हाणे असांजो बि आहे। मौक़ियो जीअं मिले चाकर खान खे असां लेटाए विझूं। हेस बाबा, बाबर से सुभाणे ॻाल्हि न ईंदो। इहो न्यापो खणी मां हिते पहुतो आहियां। मां सम्झो होते न हादसे खां पोइ अकबर खान हथियारनि सां हिते ईंदो, पर इहो बि शुक्र आहे अलाह जो अकबर खान दुश्मननि जी चाल खे सम्झी वियो। छा रईसी जो शक असां मथां न आहे वियो? बाबर साईं जे कॾहिं हुनजो शक हूंदो उहो बि ॻाल्हियुनि में सुबुह जो ज़ाहिर थी वेंदो। बाक़ी बाबर साईं ॻाल्हियूं हर हाल में करण थो चाहे। कमदार असांखे इंतज़ारु रहंदो अकबर खान जो। बाबर साईं पोइ मूंखे इजाज़त ॾिया। ठीकु आहे कमदार, तव्हां वञी सघो था। सोट अकबर खान त असांजी सोच खां घणो मुख़्तलिफ़ निकितो। जाइ वारदात ते असांजे हमराह जो लाश मिलियो आहे। शक फितरी अमल आहे, पर पोइ बि अकबर खान असां ते शक नाहे कयो। सोट किथे ईअं त न आहे जिन अकबर खान मथां हमिलो कयो हुजे अकबर खान उन्हनि खे सुञाणे वरितो हुजे? ईअं थी सघे थो, पर अकबर खान जे दिलि में छा आहे इहो सुभाणे उनजे अचण खां पोइ ख़बर पइजी सघे थी। सोट ॻाल्हि सम्झ में कोन थी अचे। अकबर खान मथां शक कजे या उनजी नियतनि खे साफ़ सम्झो वञे। सोट जेको बि हूंदो न हुनजी नियत में उहो साफ़ खुली साम्हूं अची वेंदो। सिकुअ जा ॾींहं पूरा थी विया। हाणे सोही ऐं मुराद जो निकाह कराइजो। तोखे त को एतिराज़ न हूंदो न? न बाबा, मूंखे छो एतिराज़ थींदो? एतिराज़ थींदो असांजे दुश्मननि खे। मूंखे एतिराज़ कोन थींदो बाबा। मुंहिंजूं अखियूं थधियूं, पर अञा जोड़ी लिखण जी। बस कयो
खुदा जे नाले बस कयो ता मुंहिंजी ज़िंदगी खे मज़ाक बणाए छॾियो आहे। मां कंहिंसां बि निकाह करण वारी न आहियां। ही जेको रूंडो बीठो आहे न रूंडो, इन्हे जो मुंहिंजे मथां को बि हक़ न आहे। जेकॾहिं हिन रूंडे मूं मथां हक़ जताइण जी कोशिशि कई न, मां कोर्ट वञी हिन मथां केस दाख़िल कंदीसि। भई वरी पतो टंगराईंदीसांसि। ठीक छोरी छोरी ठीक है अजे रूंडो रूंडो हिकु चक्कर ॿ चक्कर टे 5 चक्कर मूंखे रूंडो रूंडो चई वई। अॼु तो के मार न चईंदा मोरियो मूंखे जीअण जो को बि हक़ न आहे। सब्र कर मां सब्र कर जी चवंदी आहियां कंदासीं। अदा तो थी ॿधे हिकु जा पुटु वठी हिकु हलियो वञ। बाबा साईं हाणे पेर ड्रा न त सभु जो सभु तमाशो कंदा। ही सॼी फिल्म पवंदी असांजी गिचीअ में। वॾा निसवाज़ी 8 महीना थिया आहिनि गिरिया पिया आहिनि। यार बाबा तूं वधे जो सिर खण दे। छोरी ड्रामा त कंदी न, ड्रामा छा वॾा वॾा सोप सीरियल कंदी बाबा। आख़िर धी कंहिंजी आहे जेके ड्रामा ऐं गिट मिट न कंदी त पोइ मुंहिंजी धी कीअं सनाए थी बाबा। बुआ तोखे गिट मिट थो लॻे, ड्रामा थो लॻे। कमदार मुंहिंजी त दुनिया ई तबाह थी। आबाद घर बर्बाद थी। छा उन्हनि खे आबाद हुजणु घुरिजे जेके मूंखे बर्बाद करे विया? न बबल भोतार उन्हनि खे आबाद थियणु हरगिज़ न घुरिजे, पर इहा त ख़बर पए त इन बर्बादी जे पोयां हथ कंहिंजा आहिनि। हथ चिट्टा ऐं साफ़ आहिनि कमदार। रुगो ॾिसण वारी अखि हुजे। बाबल साईं कसम आहे मर्याद बाबे जो, शक वारा चेहरा मुंहिंजे ज़हन में फिरनि था। अञा को चिट्टो चेहरो मुंहिंजे साम्हूं नज़र न आयो आहे। सभु तोखे चिट्टा ऐं पधरा मां करे ॾिनुसि कमदार। सुभाणे सिर्फ़ु ॻाल्हियूं थियनि, हिकिड़ो फर्ज़ पूरो थिए, बाक़ी ॿिया फर्ज़ बि पूरा करे वठंदासीं। हाणे माण्हुनि मथां अकबर खान रहम करणु छॾे ॾिनो आहे। उहे हथ काराई खां कटिया वेंदा ऐं उन्हनि जा सिर धड़ खां धार कया वेंदा। जेके मुंहिंजी बर्बादी में शामिल थिया आहिनि न कमदार, हाणे हीअ दुनिया अकबर खान जो कार ॾिसंदी कार। इधर पंहिंजे सोट सवाल खां तूं केतिरो लिकंदे? हिकु ॾींहुं उनजे साम्हूं ज़रूरु ईंदे। हिन वक़्तु ॿियनि खां वधीक सोट सांवल जी मूं मथां कावड़ हूंदी। ॿिया त मुंहिंजी ग़लती खे बख़्श करे छॾींदा, पर सोट सांवल मुंहिंजी ग़लती खे कॾहिं बि बख़्श कोन कंदो। हा इधर सभिनी खां वधीक सांवल जी तोते कावड़ आहे। पर हाणे तूं इहो ॿुधा तो सोचे छा आहे? घर हलंदे या राति ॾींहुं बर में लिकंदो रहंदे? मां जॻह जी तलाश में आहियां। जीअं ई मूंखे जॻह मिलंदी न त मां अम्मा ऐं घर वारे खे वठी वञी उते रहंदुसि। बाक़ी इहो त मूं सोचे छॾियो आहे त हाणे सोट सां कॾहिं बि गॾु कोन रही सघंदासीं। काश तूं असांजो चवणो थी आहे न, न ई पान दरपदर थी आहे, न ई सिको जो घर बर्बाद थिए आहे। वारस न ॼाण त मुंहिंजे दिमाग़ मथां अलाए कहिड़ो जुनून सवार थी। हाणे तूं छा थो महसूस करीं? पलान त तो पंहिंजो पूरो करे छॾियो। हाणे तोखे दिलि खे सुकून मिलियो आहे? दिलि खे सुकून न आहे मिलियो, ऐं वेतर दिलि जो सुकून बर्बाद थी वियो आहे। ऐं मुंहिंजो ज़मीर मूंखे मलामत कंदो रहे थो, ऐं सॼी ज़िंदगी इहो ई अरमान रहंदो त हीउ मुंहिंजो ग़लति क़दम हुयो। छोकिरी जे करे मूंखे सिकू खे न मारणु घुरिजे हा। अदा मूंसां गॾु हल, चाची तीनों ये घर मानी खाए हल। बड़ी हथ ताईं जी औलाद न नंसाणी हम कर दी करण जी का जरूरत कान्हे। अदी बाबे रोके छॾियो, हाणे मां ठुप न हलाई। कंहिंजे भलनि जी का बि ज़रूरत न आहे। मां अकेली थी वञा, कंहिंखां बि डिॼा कान थी। हाँ मारदा बेगा है वक्त जरे घर मां पेर को कढी न टंग वाओ भाई चढ़ी तो सा। बाबा एडो गिरती कॾहिं खां वठी थी हुई। वनवा मां उथारे गैर मर्द सां भॼाई त उते गैरत कान जागी। ऐं हिन वक़्त के लाचार जी मदद करण वञा थी त तुंहिंजी गैरत थी जागी पए। अरे तारा गोल तारा बस हाणे तारा तारा न कर, तारा न कढी छॾी। अमा तूं हली मानी ॿध, मां थी तोसां गॾिजी हलिया।
नंढड़ी पोहन खे छॾ हल। यार बाबा हाणे तुझे करे मुंहिंजी बि त धूड़ थी वई आहे। अड़े छोरा तो में गैरत आहे किथे? हल जो इज्जत जी ॻाल्हि वेठो तो करी। मां त थियो अधु माण्हू, तूं त डंडो ॾोटो लॻो पियो। खणो लठ बाठो टंकू बाहुरनि जूं भॼी पिनण जे लाइ छॾीनि रोज़ी कनि। यार बाबा हिकिड़ी ॻाल्हि ॿुधा, अम्मा ई अधीअ खे डंडो खणी कुटिया मां ठहंदुसि? हा बाक़ी मूंखे कुटी दे ठहंदे छोका। यार बाबा तोखे कुटण जो मूं सोचियो ई न आहे, तूं नाराज़ छो थो थी? हा दीनू ही 4 सिज कीअं गुज़रंदा असांजा छोकिरे खां सवा? मलूका असांजो छोकिरो अहिड़ो न हो, पर ज़ालमन बेदर्दी सां मारे छॾियो। कुदरत जे इंसाफ़ में हाणे घणी देरि न लॻंदी दीनू। तूं अखियुनि सां ॾिसंदे जीअं असांखे बेसहारो कयो आहे न, उहे बेदर्दीअ सां मारिया वेंदा। अदी तव्हांजे लाइ मानी आंदी आहे। अदी इन मानीअ में ज़हर मिलाए अचे हा त शौक़ सां खाई वञूं हा। चाची हिन में मुंहिंजो त को बि ॾोह न आहे न। अमां असां त कंहिं ते ॾोह कोन था ॾियूं। जेको गुनाहगार आहे न उहो रब खां ॻुझो कोन्हे। असांजी दां धणी दर आहे, उहो ई असां सां इंसाफ़ कंदो। बेशक चाचा मालिक साईं इंसाफ़ कंदो। तव्हांजी हर दुआ ते मुंहिंजी आमीन गॾु आहे। जेकॾहिं ॾोही मुंहिंजो पीउ बि आहे न, मालिक साईं हुन खां बि हक़ हिसाब वठंदो। हा मां हा, असांजो घर ई रुन थी वियो आहे। पंहिंजे जवान पुट जे सहारे ते जियूं पिया, हाणे कीअं जीअंदासीं? असांजो त सहारो ई खसिजी वियो आहे। चाची पर मालिक के बेसहारा के बेसहारो न ही कंदो, उन सां इंसाफ़ ज़रूर थींदो। दिलार खान, मां सलाम कयां थो अकबर खान जी अज़मत खे, जंहिं एॾे वॾे हाने खां पोइ बि तव्हां तरफ़ अची रहियो आहे ऐं तव्हां मथां बहाना बि शक न कई। हाँ मंसूर खान, अकबर खान में सब्र वॾो आहे। हिकु तरफ़ छोकिरी वारी बदनामी ऐं ॿिए तरफ़ ज़ाल वारो मौत जो हादसो। अहिड़ा हादसा माण्हू खे अंदरो अंदर भोरे था छॾनि। पर सलाम आहे अकबर खान खे, जेको साबित कदम रहियो। सुभाणे तव्हां बि सची दिलि सां अकबर खान खे भाकुर पायो। इन में ई धुरियुनि जी इज़त आहे। ज़रूर मंसूर खान, इंशाअल्लाह ज़रूर ईअं ई थींदो। मां फातिह लाइ वियो हुअसि ऐं मूंखे चई त अॼु राति तूं हिते रह, मां सुबुह जो उन्हनि ॾांहुं वेंदुसि। ऐं जेकॾहिं मां ॻोठु वञा हा न त मूंखे त देरि थी वञे हा। मंसूर खान इंशाअल्लाह हिन दफ़ा ॻाल्हियुनि में का बि छिकताण कान थींदी। वरी मां चवां थो तव्हांजे विच में हुअणु लाज़मी आहे, इन करे तव्हांखे असांजे विच में अमानती चूंडियो वेंदो। दिलावर खान, अकबर खान सभु ॻाल्हियूं विसारे तव्हां वटि अचे पियो ऐं तव्हांखे बि सभु ॻाल्हियूं विसारणियूं पवंदियूं। पोइ त कंहिं अमानती जी ज़रूरत ई कान पवंदी। कोवल सुबुह जो तुंहिंजो पीउ वरी ॻाल्हियुनि जे लाइ अचे पियो। असांजे विच में अहिड़ो कुझु बचियो ई न आहे जंहिं ते ॻाल्हियूं कयूं वञनि। सभु कुझु दरगुज़र करे असां भाकुर पाए हिकु थी वेंदासीं ऐं मूंखे उमेद आहे त तुंहिंजो पीउ तोखे बि माफ़ करे छॾींदो। न चाकर, जेकॾहिं अम्मा ज़िंदा हुजे हा त पोइ मूंखे माफ़ी मिली वञे हा, पर अम्मा जी मौत जो सबबु मां आहियां। बाबा मूंखे कीअं थो माफ़ करे सघे? हिन वक़्तु हू सफ़ा अकेलो पइजी वियो आहे ऐं तोखे माफ़ करण खां सवाइ हुन वटि ॿी का वाट आहे बि न। कोमल, जेको तूं सोची थो न, ख़ुदा करे ईअं थिए। जेकॾहिं बाबा मूंखे माफ़ न कयो त मां सॼी ज़िंदगी पाण खे माफ़ न करे सघंदसि। कोमल, इहे हादसा त ज़िंदगी जो हिसो वेंदा आहिनि, इनमें तुंहिंजो को बि ॾोह न आहे। तूं पंहिंजे पाण खे कसूरवार न सम्झ। तूं मुंहिंजे दुख खे सम्झी न सघंदे चाकर, त हिन वक़्तु मुंहिंजे दिलि मथां छा थो गुज़रे। मां सम्झां थो कोमल, तुंहिंजे दिलि जे मथां वॾो भार आहे। मां तोसां वाइदो थो कयां त मां तुंहिंजा ॾुख वंडण में पूरो पूरो साथ ॾींदुसि। सोप सीरियल पंजाबेरी तमाम एपिसोड्स ॾिसण लाइ विज़िट करियो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।